शिक्षा शाश्वती चैनल को तुम को स्वागत पिला माने आमे पूर्व अध्याय समासर चार्टा तार टाइप्स आलोचना करूँ छटा भितर चारिटा आलोचना कर सारी ऑलरेडी आ बहुत क्लीयरली डिटेल्स रे तुम को बुझे इवन तार समास चिन्हवाई जो तार इंपोर्टाट ट्रिक्स गुड़ा भी मुझे सेयार करी तुमने जो देखी न जाकि देखीदेव बहुत इंपोर्टाट ट्रिक्स गुड़ा मुझे जो थे तुम समास आद भूल ही हेनी हम ही ना 100%। तो आउ दुईटा बाकी थिले द्विगु समास अवयवी समास। तो से दुईटा समास को आम आज क्लीयर करवा से दुईटा समासर कौन ट्रिक रही आम आज आलोचना करवा कहीं पिला माने समास चैप्टरटा बहुत कन्फ्यूजन छटा भितर कौटा कौ समास हम कि कन्फ्यूज लगे। तो आम किंतु से पूर्व वीडियो रे कन्फ्यूज क्लीयर कराइचु आउ दुईटा जो रहा तार कन्फ्यूज मुझे क्लीयर करदेवी ठीक अच्छे। तो आम फर्स्ट जानिबा द्विगु समास कौन डिटेल्स रे बुझा पूरा जीरो रु स्टार्ट करवा एंड पूरा क्लीयर हो जमी एंड रे ठीक अच्छे। द्विगु समास फर्स्ट देख द्विगु समासर डेफिनेशन कौन क्या द्विगु समास कहुए क्या कहुए ना जो समासरे प्रथम पदरे संख्या थाए और सही संख्या द्वारा द्वितीय पदर परिमाण बा गुण गणना बुझाए सही समास को द्विगु समास कहुए। पिला माने मन रख द्विगु समास माने गोटे किसी गोटे संख्यावाचक जिनस आसुथबो बा को जिनसर गोटे परिमाण को बुझाउथबो केतेटा एतेटा 10टा 12टा 15टा 2टा 4टा 5टा एमती संख्या को किसी बुझाउथबो तो सेठी होबो द्विगु समास। द्विगु समास चिन्हवा बहुत सहज जोटा कि संख्यावाचक थिबो आमे बुझिबा देख आगको एठारे संख्या केवल नाम नुहे परिमाण गणना को मध्य सूचाए ठीक अछि। नेक्स्ट द्विगु समासरे प्रथम पद भावरे थिबा संख्या पूरा शब्दर अर्थ को प्रभावित करे एहा द्वितीय पदर गणना बा संख्या को सूचित करे। पिला माने बुझीपार नथबो एग्जांपल देले तुम बुझीपार देख ये जमी उदाहरण दिखाई तीन लोक बा त्रिलोक भगवान त्रिलोकर नाथ अटंती पिला माने त्रिलोक त्रिलोक कौ समास त्रिलोक तले एमती गार दि जाइथिबो त्रिलोक कौ समास पिला माने ना त्रि माने कोन तीन लोक स्वर्ग मर्त्य पातालर नाथ अटंती किए ना भगवान एमती गार दिया तो त्रिलोक कौ समास ना द्विगु समास क्या मुझे संख्यावाचक जो आसा 100% द्विगु समास हम। तो जेहेतु त्रिलोक अच्छी तीनटा लोक अच्छी केतेटा लोक तीनटा तो ताहले द्विगु समास हम फाइनल। तापर देख रोचे कौन पंचेन्द्रिय बा पांच इंद्रिय मनुष्य मानकर पांचेन्द्रिय अत्यंत जरूरी पंचेन्द्रिय नासा कर्ण जिह्वा स्पर्शेन्द्रिय जोटा रोचे घ्राणेन्द्रिय जोटा रोचे एमती पांचटा इंद्रिय पांचटी इंद्रिय होउचंती पंचेन्द्रिय। तो ये संख्या आसूची केतोटी इंद्रिय ना पांचटी इंद्रिय। तो ये द्विगु समास हम द्विगु समास जमा भी कष्ट नुहे सहज संख्या जो थी द्विगु समास बुझीगला। नेक्स्ट देख चतुर्वेद बा चारि वेद चतुर्वेद हिंदू धर्मर पवित्र ग्रंथ ऋक् साम यजुर् अथर्व ये चारिटा वेद हूँ हिंदू धर्मर मुख्य ग्रंथ पवित्र ग्रंथ कौ चारिटा ना ऋक् साम यजुर् अथर्व। तो से चतुर्वेद चारिटा वेद चतुर माने चारि तो से चारि बोली गोटे संख्या को बुझाऊँगी तो निहाती रूपे यहाँ हम कौन ना यहाँ हम द्विगु समास। नेक्स्ट कौन अच्छे ना साइकेल एक द्विचक्री जान द्विचक्री माने कौन दीटा चक्क जार थी साइकेल रे दीटा चक्क थाए तो साइकेल जो दीटा चक्र थाए से द्विचक्री जान हूँ कौन ना साइकेल। तो दुईटा अच्छी माने कौन रोचे द्विगु समास बुझीगला। नेक्स्ट कौन रोचे ना तिरंगा भारतर जातीय पताका तिरंगा अटे भारतर जातीय पताका तिरंगा अटे। तिरंगा माने तीनटा रंगर समष्टि जो माने तीन रंग अर्थ हूँ द्विगु समास बुझीगला। कौन मु 10 लिटर क्षीर बिक्री कली 10 लिटर ता माने कौन 10 लिटर माने द्विगु समास संख्या आसूची परिमाण आसूची एटा जेहेतु संख्या नुह क्षीरटा को संख्यार मपा जीव कि न मपाजीवन केतेटा क्षीर मपा जीव ना मपा जीवन ना क्षीर को परिमाण में मपा जीव लिटर में मपा गला तो सेटा भी हम से द्विगु समास बुझीगला। कॉन्सेप्ट क्लियर कौन सी डाउट रहिबार नाही द्विगु समास बहुत सहज संख्या देखिबो द्विगु समास बुझीगला। हो नेक्स्ट देख त्रिकोण रे तीनोटी कोण थाए त्रिकोण मतलब त्रिभुज रे तीनोटी कोण थाए केतेटी कोण थाए तीनोटी कोण थाए तो तीनोटी कोण होउची कोण द्विगु समास।
ରାମ ପଞ୍ଚବଟୀରେ ବାସ କରୁଥିଲେ। ପଞ୍ଚବଟୀ ପଞ୍ଚବଟୀ ମାନେ କ'ଣ? 5 ବଟ ଗଛର ପାଖରେ ହେଲା। ଦେଖ ତାପରେ ଦେଖ ଦ୍ୱିଗୁ ସମାସ ବୁଝିଗଲ ପିଲାମାନେ। ତ ତାର ଲକ୍ଷଣ କ'ଣ ଦ୍ୱିଗୁ ସମାସର? ପ୍ରଥମ ପଦ ସଂଖ୍ୟା, ଦ୍ୱିତୀୟ ପଦ ବସ୍ତୁ ବା ବିଷୟ। ଯେ ଧରିନିଅ ପଞ୍ଚବଟୀ, ବଟୀ ମାନେ ବରଗଛ, ତ ବରଗଛ କେତେଟା? 5ଟା। ଫାଷ୍ଟ ପଦ କ'ଣ? 5 ସଂଖ୍ୟା। ସେକେଣ୍ଡ ପଦ କ'ଣ? ଗୋଟେ ବସ୍ତୁ ବା ଗୋଟେ ବିଷୟକୁ ବୁଝାଉଛି। ନେକ୍ସଟ ଦେଖ, ତ ଦେଖ ଏଠି କ'ଣ ଅଛି ତା ଟ୍ରିକ୍ କ'ଣ? ନମ୍ବର ପ୍ଲସ୍ ନାଉନ୍। ଦେଖ ନମ୍ବର ପ୍ଲସ୍ ନାଉନ୍, ନମ୍ବର ଥିବ କିଛି ନମ୍ବର, ନାଉନ୍ ବା ଗୋଟେ ନାଁ ତାପରେ ଗୋଟେ କିଛି ନାଁ ଥିବ, ସେଟା ହେଉଛି ଦ୍ୱିଗୁ ସମାସ। ତ୍ରି, ଚତୁର୍, ପଞ୍ଚ ଏଇସବୁ ନାଁ କିଛି ସଂଖ୍ୟା ପରିମାଣ ଏମିତି ବୁଝାଉଥିବ, ସେଟା ହେଉଛି ଦ୍ୱିଗୁ ସମାସ। ବୁଝିହେଲା? ତ ଅବୟଭାବୀ ସମାସ। ଅବୟଭାବୀ ସମାସ କ'ଣ ପିଲାମାନେ? ଏଇଟା ଟିକେ ଜଷ୍ଟ ତମକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଥିବ, ବଟ୍ କିଛି ବି କଷ୍ଟ ନାହିଁ, ଇଏ ବି ଆହୁରି ସାଧା। କ'ଣ ରହୁଛି ନା, ଯେ ଆଗେ ଅବୟଭାବୀ ସମାସକୁ ଆମେ ବୁଝିବାକୁ ହେଲେ ପିଲାମାନେ ଆମେ ଆଗେ ତା ଅବୟ କାହାକୁ କୁହାଯାଏ ବୁଝିବା। ବୁଝିଲ? ତାପରେ ମୁଁ ଅବୟଭାବୀ ସମାସ ସମ୍ପର୍କରେ କହିବା। ଆଗେ ବୁଝିବା ଅବୟ କାହାକୁ କୁହାଯାଏ। ନା ଯେଉଁ ପଦରେ ରୂପ କେବେ ବି ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ, ଯେଉଁ ପଦରେ ରୂପ କେବେ ବି ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ, ଲିଙ୍ଗ, ବଚନ, ପୁରୁଷ ଆଦି ଅନୁସାରେ ଯାହା ଅବିଚଳିତ ରହେ ସେହି ପଦକୁ ଅବୟ କୁହାଯାଏ। ପିଲାମାନେ ଅବୟ କେବେ ଚେଞ୍ଜ ହୁଏନି। ବିଶେଷ୍ୟ, ବିଶେଷ୍ୟ, ବିଶେଷଣ ଏଗୁଡ଼ା ତୁମର ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ ଅନୁସାରେ, ତୁମର ପୁରୁଷ ଅନୁସାରେ, ତୁମର ସମୟ ଅନୁସାରେ ଚେଞ୍ଜ ହେଇଯାଏ। ମୁଁ ଯିବି, ଯାଉଛି, ଆସିବି, କ୍ରିୟା ସବୁ କିଛି ଚେଞ୍ଜ ହୁଏ। କିନ୍ତୁ ଅବୟ ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ, ସେଟା କେବେ ଚେଞ୍ଜ ହୁଏନି। ସେ ମୂଳ ଯାହା, ସେ ଜନ୍ମରୁ ଯାହା, ସେ ବାକ୍ୟରେ ବସିଲେ ସେ ସବୁ ଜିନିଷରେ ସେୟା। କ'ଣ ତାପରେ କ'ଣ ରହୁଛି ନା, ଅନ୍ୟ ପଦ ବା ବିଶେଷ୍ୟ, ବିଶେଷଣ, ସର୍ବନାମ ଏସବୁ ଲିଙ୍ଗ, ବଚନ, ପୁରୁଷ ଅନୁସାରେ ବଦଳିଥାଏ ହେଲା। କିନ୍ତୁ ଅବୟ କେବେ ବଦଳି ନଥାଏ। ଠିକ୍ ଅଛି? ତ ଅବୟ କେବେ ଯେହେତୁ ବଦଳି ନଥାଏ ପିଲାମାନେ, ତାହେଲେ ଦେଖ ଉଦାହରଣ କ'ଣ? ଅବୟର ଉଦାହରଣ ଦେଖ ପିଲାମାନେ। ଅବୟର ଉଦାହରଣ ହେଉଛି ଯଥା, ପ୍ରତି, ଉପ, ସହ, କେବେ, ଏଠାରେ ଏସବୁ ହେଉଛି ମନେ ରଖ ଅବୟ। ତ ପିଲାମାନେ ଏଇ ଯଥା, ପ୍ରତି, ଉପ, ସହ, କେବେ ଏଇଗୁଡ଼ା ଯୋଉଠି ଥିବ ଏଇଗୁଡ଼ା ଅବୟ ହେବ। ଅବୟ ହେଉଛି ଏଇଗୁଡ଼ା ଚିହ୍ନଟ କରିନିଅ। ଏଇ ସବୁ ୱାର୍ଡ ଯୋଉଠି ଥିବ ସେଗୁଡ଼ାକୁ ଅବୟ ବୋଲି କୁହାଯିବ। ତ ଉଦାହରଣ କ'ଣ ଉଦାହରଣ? ନା ସେ ପ୍ରତିଦିନ ସ୍କୁଲ ଯାଏ। ଦିନ ତ ଦିନ, ପୁଣି ପ୍ରତିଦିନ, ଦିନ ତ ଦିନ, ପ୍ରତିଦିନ। ଯଥାଶକ୍ତି, ଶକ୍ତି ତ ଶକ୍ତି, ଯଥାଶକ୍ତି। ସେ ମୋ ସହିତ। ପିଲାମାନେ ଦେଖ ଏଇ ୱାର୍ଡ ଗୁଡ଼ା କେବେ ଚେଞ୍ଜ ହୁଏ ନା, ସେମିତି ବସିଥାଏ। ତ ଏଇ ପ୍ରତି, ଯଥା, ସହ ଏଗୁଡ଼ା ହେଉଛି ଅବୟ। ତ ପିଲାମାନେ ଅବୟଭାବୀ ସମାସ ତାହେଲେ କାହାକୁ କୁହାଯିବ? ଆମେ ଜାଣିଲେ ଅବୟ କାହାକୁ କୁହାଯାଏ। ଯେଉଁ ସମାସରେ, ତାପରେ ଆମେ ଅବୟ କାହାକୁ ଜାଣିଲା ପରେ ଅବୟଭାବୀ ସମାସ କାହାକୁ କୁହାଯାଏ ବୋଲି ଜାଣିବାକୁ ଆମ ସହଜ ହେବ। କ'ଣ ନା, ଯେଉଁ ସମାସରେ ପ୍ରଥମ ପଦଟି ଅବୟ ଥାଏ ଓ ସମସ୍ତ ପଦ ମିଶି ଏକ ଅବୟ ସ୍ୱରୂପ ଅର୍ଥ ଦିଏ, ତାହାକୁ ଅବୟଭାବୀ ସମାସ କୁହାଯାଏ। ଆମେ ଏବେ ଚିହ୍ନି ସାରିଛେ ପୂର୍ବରୁ କି ଅବୟ କାହାକୁ କୁହାଯାଏ। ଆମେ ସେଇ ବାକ୍ୟରେ ଦେଖିବା କି ଅବୟ କୋଉଟା। ଯଦି ଅବୟ ଅଛି ସେ ବାକ୍ୟରେ, ତାହେଲେ ସେଟା ଅବୟଭାବୀ ସମାସ ହେଇଯିବ। ଅବୟଭାବୀ ସମାସର ପ୍ରଥମ ପଦ ଭାବରେ ଥିବା ଅବୟ ସମଗ୍ର ଶବ୍ଦର ଅର୍ଥକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରେ। ଏହି ସମାସ ଗଠିତ ଶବ୍ଦଟି ସାଧାରଣତଃ କୌଣସି କ୍ରିୟା ପ୍ରକାର, ସମୟ ବା ଅଭାବକୁ ସୂଚାଏ। କ'ଣ ନା, ଉଦାହରଣ ଯୋଉଠି ଥିବ ଯଥାଶକ୍ତି, ଯେତେ ଶକ୍ତି ଅଛି ସେହି ଅନୁସାରେ, ଯଥାଶକ୍ତି। ପ୍ରତିଦିନ, ଦିନ ତ ଦିନ, ପ୍ରତିଦିନ। ତ କୂଳ ତ କୂଳ, ଉପକୂଳ ହେଲା। କୂଳ ତ କୂଳ, ଉପକୂଳ, ଉପକୂଳ। ତ ଲକ୍ଷଣ କ'ଣ ଦେଖ? ପ୍ରଥମ ପଦ ଅବୟ ଥିବ। ଅବୟ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ମୁଁ ଚିହ୍ନ କହିଦେଲି ତମକୁ। ଏଇ ସବୁ ୱାର୍ଡ ଗୁଡ଼ା ଥିବ, ଅବୟ ତାକୁ କୁହାଯାଏ ଯୋଉଟାରେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ନାହିଁ। ଅବୟ ଯଥା, ପ୍ରତି, ସହ, ଅନୁକୂଳ, ପ୍ରତିକୂଳ ଏମିତି ସବୁ ଥିବ। ତ ଏଗୁଡ଼ା ହେଉଛି ଅବୟ ପଦ। ତ ଏଇ ପଦ ଯୋଉଠି ମିଶିକି ଥିବ ତାକୁ ଅବୟଭାବୀ ସମାସ କୁହାଯିବ। ଏ ରୂପରେ କୌଣସି ଚେଞ୍ଜ ହୁଏ ନାହିଁ। ଦେଖ ତ ଫାଇନାଲ କଥା କ'ଣ? ଦ୍ୱିଗୁ ସମାସରେ କ'ଣ ରହିଲା? ଓନ୍ଲି ନମ୍ବର ଦେଖିକି ତମେ ଜାଣିନବ ଏଇଟା ଦ୍ୱିଗୁ ସମାସ। ଅବୟଭାବୀ ସମାସରେ କ'ଣ ରହିଲା? ଅବୟ ବେସ୍ଡ, ମାନେ ଅବୟ ଫାଷ୍ଟ ଜିନିଷ ଯଥା, ପ୍ରତି, ଏମିତି ଥିବ। ଏଇଟା ହେଉଛି ଅବୟଭାବୀ ସମାସ। ବୁଝିହେଲା?
तो आशा करे पिलामाने बुझी पारथिबो तम माने। रहुछि, धन्यवाद। जय जगन्नाथ।